रैरं गैतृष्टुभागं सस्तनो बृहसे महितं जदायो शतमेन्नु शरदो अन्ति देवाजित्रानुसग्रा रसं तनो नाम पुत्रासो यत्र पिता भवन्ति मानो मध्यारीरिकता युग्रान्तो अदितिर्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनित्वं द्यौः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधीयतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयं न पशुभ्यः शान्तिर्भवतो सर्वारिष्ट शान्तिर्भवतो अयमारम्भ कल्याणाय भवतो अयमारम्भ शुभाय भवतो श्रीमन्महागणाधिपतये नमः श्रीलक्ष्मी नारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः सचे पुरन्दराभ्यां नमः माता पित्रे चरणकमलेभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः एतत्क्रमप्रधानदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः सिद्धिर्बुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये अधिपतये नमः गंगा भवानी मणिकर्णिकां वक्रतुण्डा महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विनायकं वरुं भानो ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणम्यादौ सर्वकामार्थसिद्धये मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि सिद्धिर्बुद्धि सत्ते सहिताय स्वस्ति श्रीमन्महागणाधिपतये नमः श्रीमङ्गलमूर्तये नमः।